सारे चोर हैं। न्यू कहा, हाँ। फिर तन्ने मेरे को चोर क्यूकर कह दिया, मन्ने के चुराया? न्यू कहा, तू तो सबसे बड़ी चोर। न्यू कहा, मन्ने के चुराया? न्यू कहा, तन्ने मेरा दिल चुराया, तन्ने मेरी नींद चुराई, तन्ने मेरी चैन चुराई, तन्ने दिमाग में टेंशन पाई। और फिर के बोल्या, कोई किसी की नींद चुराता है और मजे से खुद सो जाता है, और मजे से खुद सो जाता है, और मजे से खुद सो जाता है। कोई किसी की नींद चुराता है और मजे से खुद सो जाता है, और मजे से खुद सो जाता है, और मजे से खुद सो जाता है। मेरी नींद चुराने आया है कोई ऐसा ही मतवाला चोर। इस दुनिया में सब चोर चोर, इस दुनिया में सब चोर। कोई तन का चोर, कोई मन का चोर, तेरा कान्हा माखन चोर। इस दुनिया में सब चोर चोर, इस दुनिया में सब चोर। फिर वो राधा न्यू बोली के कान्हा, तू ठीक बोले। आगे जितने मुंह उतनी बात, इन्हें कह लेने दे, इनकी बात आप पे मोड़ दूंगी, टेंशन ना ले आप। और फिर के बोली वो राधा, मैं किसी से ना घबराऊंगी, सखियों को जाके बताऊंगी। सखियों को जाके बताऊंगी, सखियों को जाके बताऊंगी। मैं किसी से ना घबराऊंगी, सखियों को जाके बताऊंगी, सखियों को जाके बताऊंगी, सखियों को जाके बताऊंगी। ओ कोई फर्ज चोर, कोई फर्ज चोर, ये फौजी करमबीर तर्ज चोर। इस दुनिया में सब चोर चोर, इस दुनिया में सब चोर, इस दुनिया में सब चोर चोर, इस दुनिया में सब चोर। बोल शेरां वाली माता की, बोल शंकर भगवान की। अपना रूप रंग सजाऊं, मेहंदी हाथां में मैं लाऊं, पायल कंगन भी मैं पाऊं, फिर आज जगराते मैं जाऊं। न्यू ना सोचो के पानी लेण जावेगा, जगराते में भी तो ऐसा भी तैयार हो। सारियां कान खड़े कर, फौजी के गावेगा, कीर्तन में जावे आगे भी। आराम जमा नराते हरे बण ठण के जावेगी। ठीक है नी जी? थोड़ा सा जो है ना, ये बुढ़िया जो है बैठी है, थोड़ी सी छूट दिया करो भगवान, घणी थोड़ी दे दिया करो। मेला में, भजन में, कीर्तन में, सत्संग में, जगराते में जावे तो चाल बेटी मैं भी चालूं, गैल खुद तैयार होया करो। ठीक सै, ये बहुत अच्छी बात है, बड़ी अच्छी जगह आए हो, लेकिन आजकल ये बुढ़िया भी बेचारी के करे रहे, ये भी मजबूर है। क्यों? ये भीतर भीतर क्यों जला बुझा है? क्योंकि इनके टेम पे सारे काम हाथां गेला होए करते। अनपढ़ होती है, हाथां गेला काटना, हाथां गेला कूटना, हाथां गेला रोटी पाणी, हाथां गेला दूध पिलाणे, सारे काम हाथां गेला। अर इब चल गई टेक्नोलॉजी, इब आ गया डिजिटल जमाना आंटी, हाथां के काम हो गए खत्म, इब रह गए दिमाग के काम सारे। हम तो मरे न्यू लाकड़ी लाया करदी, गोसे थाते करदी, फूकनी शिकला, मसे रोटी बणे करदी, खा लो जी, खाना तैयार है, खाना तैयार है, पे जोर तो में लग गए। तो ये थोड़ी सी न्यू सोचा बुढ़िया, चलो हमने तो सारा काम हाथां गेला करया, और ये बहू की मैं आप ये तो एनर्जी भी नहीं वेस्ट करती, थम लड़ाई करके कम से कम एनर्जी तो वेस्ट कर ले करती, बड़ा हस्त काट ले करती है। तो बुरा ना मानिए जी, आजकल नहीं बन्नो आवे सारी, पांचों उंगली तो खैर एक जैसी नहीं होंदी, लेकिन ये पढ़ी लिखी तो होगी ज्यादा। ANM, GNM, Prabhakar, JBT, plus 2, inter, BA, BEd, MA, MPhil। और ये काम धंधा इनका बस का है भी कोनी, ऊं भी लड़े करे भी कोनी, पाछे भी लाड प्यार से पड़े, काम रहे भी कोनी, पाछे ते ठीक है। और फिर आगे जाए पाछे बोल चाल की इतनी मीठी न, बेरा तेज बहुत है ये भाई, या सासू है या कंट्रोल में होगी, सारे शब्द कंट्रोल में हो गए, टेंशन नहीं फिर। ये पुरानी तो लुगाई सासू वाले सींग फंसा के रखा करती, ये बड़े प्यार से काम लेवेगी, आंदे सार बोलेगी, मम्मी जी, सासू ने सुनो आगे, मम्मी जी मैं टीवी देख रही हूँ, एक कप चाय का बनाओ ना प्लीज मम्मी जी। अरे भगवान की सो मम्मी जी कंधे खखाट काटे इनका। इनने मम्मी जी कह दिया, इनका चार चार पा लग जाए कि सुथरी बुआ, ये के मीठी बोलनी बुआ, ये बेटी जूस ले बेटी, चा दूध ले ली बेटी, रोटी बना दी बेटी। मम्मी जी, मम्मी जी, मम्मी जी करके 24 घंटे बुढ़िया की रेल रखा बनाए। और वो बुढ़िया का समझ में नहीं आ रही बात, 15-20 दिन पाछे बेरा पटा बुढ़िया तो सारी उल्टी चढ़ गई। क्यों फिर तो बात बाहर निकल गई इनका, फिर वो छोरा छुट्टी आया। काम धंधे खातर छोरा तो बाहर जावेगा भी, घरां बहू आगी भाई काम माँ नै सहारा देण नै। वो छोरा आ गया दो चार महीना पाछै, माँ का तो चेहरा की बत्ती फुल। न्यारी माँ तो न्यू बूझी बूझी सी क्यां तै रहवै है। ना रे बेटा, किमे नहीं करना, बता माँ, मैं तेरा बेटा हूँ। न्यू कह रे बेटा, न्यू बता, मन्नै तेरे ब्याह का के सुख लग गया? न्यू कह के बात? री न्यू कह काम धंधा पहला भी सारा मैं संगवाया करदी, ब्याह होया पाछै भी बेटा मन्नै करना पड़ गया, तेरा ब्याह का के फायदा लग गया? न्यू बोल्या री माँ, बहू है री, लड़े कर, धमकाए कर, काम लेकर मैं कुछ कहूँ। बोल्या के बात ना लेकर लड़ूं? सारे पड़ोस में भलाई ले री, सारे गाम में भलाई ले री, इसका उदाहरण देवे। न्यू कह देख फलाणा के छोरे की बहू के मीठी बोले, किसी ठीक काम कर। न्यू कह रे बेटा, घर की बाहर कहूंगी, जब लड़ाई करूंगी तो फिर अपनी बुराई होगी। न्यू हाँ माँ, बात तो ठीक है, फिर के करूँ? छोरा न्यू बोल्या री माँ, एक तरीका बता दूंगा तन्नै। न्यू कहा हाँ। न्यू कहा बहू न्यू तो काम करती कोनी। न्यू कहा हाँ, आपां काम के पाछै दोनों माँ बेटा लड़ाई करांगे। अब ये शर्मांदी न्यू सोचेगी तू काम कोनी करदी, माँ बेटा काम पाछै लड़ाई कर रहे हैं, तू काम कर ले। न्यू कहा हाँ बेटा, बात ठीक है। तो माँ बेटा नै बणा ली प्लानिंग आंटी जी। सवेरे सवेरे झाड़ू काढे कर दिया बुढ़िया। छोरा न्यू बोल्या, मैं तेरा हाथ में बुहारी खोस लूंगा, मैं तो न्यू कहूंगा मैं मारूंगा बुहारी, तू न्यू कहिए मैं काढूंगी बुहारी। अरे बहू शर्मांदी, भाई तू काम कोनी करदी, जां तै लड़ाई होण लग जाएगी काम करने को। हाँ बेटा, बात तेरी ठीक है। रात में से काढी, माँ बेटा नै प्लानिंग बणे रही थी। सवेरे उसकी माँ लाग गई झाड़ू काढण। अरे छोरा नै तो खसर खसर सुणी, री माँ, री तो भूंडी हो री, री घरां बहू बैठी, घरां बहू है, री तो फिर भी काम करे। कोई बात नहीं, बहू नहीं काम करदी हो, ल्या मैं भी तो तेरा बेटा हूँ, ल्या मैं मार लूंगा बुहारी। रे बेटा न्यू कह देंगे, छोरा बुहारी काढै, रे मैं काढूंगी बुहारी, हे माँ मैं मारूंगा झाड़ू। सुनकर उस मैडम नै भी जाग आगी, आई उतर के बोली, किस बात पे झगड़ा हो रहा है आप लोगों का, है? छोरा बोला, तन्नै सुणाई नहीं दे रहा, मेरी माँ तो न्यू कह मैं काढूंगी बुहारी, मैं कहूँ मैं मारूंगा बुहारी। बोली, फिर इसमें लड़ने वाली कौन सी बात है? थाम बारी बांध लियो, एक दिन तेरी माँ काढ लिया करेगी, एक दिन तू काढ लिया करेगा, वाले को लड़न की बात थी। तो सुझाव देने में बड़ी तगड़ी आती है आंटी, ये इतनी आसानी से काबू नहीं आवे, क्योंकि ये छोरे बैठे, बुरा ना मानिए भाई, ये आजकल के युवा हैं। बीए पास करने में 15 साल लगे, 15 साल पढ़ावे तो छोरे नै। और ये तो बेरा नी के पट्टी देवे, पढ़ावे आंदे सार एक रात में छोरे की बीए पास है, 15 मिनट में तो डिग्री हाथ पा ले अगले के। तड़की बटेर की इतनी आंख बदले पावे बेटा, बेटा के तौर तौर ही पावे, 15 मिनट में करावे बीए। लेकिन चलो, तो जमाना चलता रहेगा, होना भी चाहिए, चालाक चुस्त का जमाना ही आजकल है। लेकिन मेरा कहने का भाव ये है कि माँ धर्म की, सासू धर्म की माँ होती है, और माँ और बेटी वाला सलूक रहेगा तो घर चलेगा। ये चीज का ध्यान रखा जरूर है। ये तो हंसने हंसाने की बातें चलती रहा करें। और अभी फिर एक भजन आप लोगों के बीच में कि किस प्रकार से, हाँ, हो अपना रूप रंग सजाऊं, मेहंदी हाथां पे मैं लाऊं, पायल कंगन भी मैं पाऊं, फिर हाय जगराते मैं जाऊं। लेके मैया का नाम मैया नै रिझा ल्यूंगी, लेके मैया का नाम मैया नै रिझा ल्यूंगी, ये 52 गज का दामण पहर, मटक नहीं, ठुमक चालूंगी। माता रानी की तरफ ठुमक दिया। हाँ, ये 52 गज का दामण पहर ठुमक चालूंगी, 52 गज का दामण पहर ठुमक चालूंगी। अपना रूप रंग सजाऊं, पायल कंगन भी मैं लाऊं, फिर हाय जगराते मैं जाऊं, फिर मैं जगराते मैं जाऊं, फिर मैं जगराते मैं जाऊं। लेके मैया का नाम मैया नै रिझा ल्यूंगी, लेके मैया का नाम मैया नै रिझा ल्यूंगी। 52 गज का दामण पहर ठुमक चालूंगी, 52 गज का दामण पहर ठुमक चालूंगी। सजा है सोहणा यू दरबार में जाके माँ के दर्शन पाऊं। भगतां की ताड़ी बाजेगी, मैं सत्संग में नाच दिखाऊं। भगतां की ताड़ी बाजेगी, मैं सत्संग में नाच दिखाऊं। सजा है सोहणा यू दरबार में जाके माँ के दर्शन पाऊं। भगतां की ताड़ी बाजेगी, जगराते में नाच दिखाऊं। भगतां की ताड़ी बाजेगी, मैं सत्संग में नाच दिखाऊं। मैं सोने की गुंठी गले में हार घालूंगी, मैं सोने की गुंठी गले में हार घालूंगी। ये 52 गज का दामण पहर ठुमक चालूंगी, ये 52 गज का दामण पहर ठुमक चालूंगी। अपना रूप रंग सजाऊं, मेहंदी हाथां पे मैं लाऊं, पायल कंगन भी फिर पाऊं, फिर मैं जगराते मैं जाऊं, पायल कंगन भी मैं पाऊं, फिर मैं जगराते मैं जाऊं। लेके मैया का नाम मैया नै रिझा ल्यूंगी, लेके मैया का नाम मैया नै रिझा ल्यूंगी। 52 गज का दामण पहर ठुमक चालूंगी, 52 गज का 9, 10, 11, 12, 13, 14। ये कल्ली नहीं उठेगी कदे भी, माल का माल उठेगा, एक जगह से खड़ी होने लगी। हाँ, आप भी शर्मांदी बैठ के 15-16 तुमने गिण दी। भाई देखो, माता रानी के दरबार में जब घणी मजबूरी हो जाए तो जाओ, नहीं तो बैठी रहो रे, जब तक जगराता माता रानी का चल रहा है, जरूरी है। क्योंकि थोड़ी सी देर, मतलब, थोड़ी देर में दूसरी साइड पे उठेगा झुंड का झुंड। कल्ली तो उठती कोनी है, घणी घणी उठे कट्ठी, फिर मत, ए पर हो, ए नहीं चाल, ये 2 मिनट उठ जाए, चाल। तो बस फिर कट्ठी कट्ठी खड़ी हो। चलो, चलो, आगे क्या बताया? हाँ, वो भगतों के या कष्ट मिटावे, बैठी शेर पे शेरां वाली, बाजे दुनिया में यो डंका, माँ की महिमा अजब निराली। बाजे दुनिया में यो डंका, माँ की महिमा अजब निराली। भगतां के या कष्ट मिटावे, बैठी शेर पे शेरां वाली, बाजे दुनिया में यो डंका, माँ की महिमा अजब निराली। बाजे दुनिया में यो डंका, माँ की महिमा अजब निराली। करके मैया की भक्ति मैया ने मना लूंगी, करके मैया की भक्ति मैया ने मना लूंगी। ये 52 गज का दामन पैर ठुमक के चालूंगी। ये 52 गज का दामन पैर ठुमक के चालूंगी। ये अपना रूप रंग सजाऊं, मेहंदी हाथां में लगाऊं, पायल कंगन भी मैं पाऊं, फिर आज जगराते मैं जाऊं। लेके मैया का नाम मैया ने रिझा लूंगी, लेके मैया का नाम मैया ने रिझा लूंगी। 52 गज का दामन पैर ठुमक के चालूंगी। 52 गज का दामन पैर ठुमक के चालूंगी। जय हो। ओ मेरे मन की पूरी कर दे मैया, खाली झोली भर दे, मैं तो तेरे दर पे आई, मेरे सिर पे हाथ तू धर दे, मैं तो तेरे दर पे आई, मेरे सिर पे हाथ तू धर दे। गावे फौजी करमवीर, मैं भी संग में गा लूंगी, गावे फौजी करमवीर, मैं भी संग में गा लूंगी। ये 52 गज का दामन पैर ठुमक के चालूंगी, ये 52 गज का दामन पैर ठुमक के चालूंगी। अपना रूप रंग सजाऊं, मेहंदी हाथां पे मैं लाऊं, पायल कंगन भी मैं पाऊं, फिर आज जगराते मैं जाऊं। लेके मैया का नाम मैया ने रिझा लूंगी, लेके मैया का नाम मैया ने रिझा लूंगी। 52 गज का दामन पैर ठुमक के चालूंगी, 52 गज का दामन पैर ठुमक के चालूंगी, 52 गज का दामन पैर ठुमक के चालूंगी। बोल शेरां वाली माता की। Thank you, धन्यवाद। राम राम राम। भाई, 11,000 रुपए, पहले ताली बजाओ। देखो, इतने दानी वीर सज्जन, क्या बात है, बहुत बढ़िया, बड़ी तारीफ के काबिल है, सैल्यूट है इन परिवारों को जो दान कर रहे हैं भाई। 11,000 रुपए राजवीर सन ऑफ अबेराम, सन ऑफ अबेराम खानपुर से है भाई, क्या बात है, बहुत बढ़िया, thank you, धन्यवाद। दान देने से कभी धन नहीं घटता, देखना कई लाख गुना बदका होगा ये। 5100 रुपए जुगवीर सन ऑफ मेवा, ये भी खानपुर से, बजाओ ताड़ी। अच्छा, ये सब, ये जुगवीर सरपंच, जुगवीर सरपंच भाई, सरपंच साहब का भी धन्यवाद करते हैं। सरपंच साहब भी और भी सहयोग कराओ, बहुत बढ़िया भाई। भाई, फिर ये 11,000 रुपए हैं जयपाल सन ऑफ आभा सिंह, ये गुराना से हैं। जयपाल आभा सिंह का, ये गुराना से, एक बार जोरदार ताली बजा दो। ये भी 11,000 रुपए से जो है यहाँ पर जो है दान करते हैं। बहुत बढ़िया भाई, बहुत अच्छी बात है। कुछ नहीं लेके जाना, यहीं रह जाना सब कुछ।